थोड़ी मौक चली लेके आजा गांजा ब्रो रोल पेपर चिकी ब्लंट सांझा ब्रो ब्लंट सांझा ब्रो थोड़ी मौक चली लेके आजा আল্লাহ কি মাল খাইলাম রে আজকে ওই আল্লাহ ওকে কিছু দেই না सांझा ब्रो गांजा ब्रो दुखी आत्मा नु कर देंदी मुक्त सदा प्यार पेपर जल के रखे দেখে উঠ বেটা पाके ग्राम जुंडी करी दी बरण दान पुण्य पूरा करा महाभारती এ বাবা গাড়ি চালা হ্যালো হ্যাঁ হ্যাঁ सेलिब्रिटी भी अपील लेंदे दुनिया पर কোন জায়গায় কই সমস্যা হইছে আই ओखा बनदा बलंट मेन लाइटर दा रोल ब्लंट चार रखे जेबी दो कुत्ते लैबरा हाई डोज पीवा गांजा करा अल जैबरा गांजा नार नु पलावा কিরে কোন দেইছস রে হ্যাঁ আমার মনে আজকে বেশি খাইছে হ্যাঁ কিরে তোর গাড়ির পেপার কইরে স্যার পেপার দুইটা আছিল তিনজনে মিললা দুইটা পেপার মাইরা দিছি मौके चली लेके आजा गांजा ब्रो